अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु जो असांजो जेको टॉपिक आहे उहो आहे उस्ताद बुखारी। त दोस्तों उस्ताद बुखारी जो जेको असल नालो हुयो उहो हो सैयद अहमद शाह। त दोस्तों पाण 1930 में ज़िले दादू में ॼावा। उन वक़्तु ब्रिटिश इंडिया हो। उन वक़्तु पाकिस्तान त अञा न ठहियो हो, माना ब्रिटिश इंडिया हो। सो अचो त उन्हनि जी शाइरी जे हवाले सां उन्हनि जी ज़िंदगी ते हिकु नज़र फेरायूं था। उस्ताद बुखारी जी शाइरी जो हिकु वॾो हिसो उत्साह पैदा कंदड़ आहे, शाइरी ते मुश्तमिल आहे। हुन जॾहिं बि ॾिठो माण्हू मायूसी जी गार में गहलबा था वञनि त हुन पंहिंजी शाइरी खे इस्तेमालु कयो ऐं माण्हुनि में नवां जज़्बा पैदा कया। सोन बाज़ार मां गिनी वठिबो आहे, फैज़ मुर्शिद खां पिनी वठिबो आहे। जो बि सम्झो था हक़ पंहिंजो, अव्हांजो हक़ आहे, हक़ मुड़सी सां छिनी वठिबो आहे। कोका पाए पेरनि मंझि, तीर सजाए सीननि मंझि, ॾंभ सहाए रग रग ते, वध अॻिते ओ वध अॻिते। उथनि ओलड़ गजनि गोड़ूं वहनि वहाड़, तॾहिं सम्झिजो त कुझु तड़पिया असीं बि आहियूं। कुझु जाच कबी, कुझु सोच कबी, कुझु माठ कबी, कुझु शोर कबो, कुझु होश कबो, कुझु जोश कबो, कुझु गौर कबो, कुझु ज़ोर कबो। हर हालत में, हर सूरत में हिन हालत खे ईअं करिणो आहे। जे हीअं न थियो पोइ हूअं कबो, जे हूअं न थियो कुझु और कबो। उस्ताद सॼी शाइरी जो महवर सिंध ऐं सिंधी अवाम आहे। मारवाड़नि जा ॾुख ऐं सूर हुनखे पंहिंजा ॾुख सूर था लॻनि। जेकॾहिं मारवाड़ा बुख में आहिनि त उस्ताद कीअं थो पेट भरे खाई सघे। जॾहिं सांगीड़ा बेघर आहिनि त उस्ताद कीअं थो महलनि में रही सघे। चवे थो, मां कीअं सेज सुम्हां, मां कीअं सेज सुम्हां, मुंहिंजा मारवाड़ा मुंहिंजा सांगीड़ा पधरे पट सुम्हनि। तुंहिंजे मेज़नि ते सहसी खाॼ अचनि, खाइनि कंग कुता, जूठा जाम बचनि। मां कीअं लूणु चखां, मुंहिंजा मारवाड़ा मुंहिंजा सांगीड़ा रोज़ा रोज़ रखनि। तो वटि ख़ूब ख़ुशियूं ईदूं ऐश विहां, रेशम वेस वॻा ॾींहों ॾींहुं नवां। मां कीअं सींद ढकियां, मुंहिंजा मारवाड़ा मुंहिंजा सांगीड़ा नंगे पेट घुमनि। उस्ताद बुखारी सिंध जी संद सां मोहबत खे इबादत जो दर्जो ॾिए थो। चवे थो, पुछाऊं त सिंध ऐं सिंधियुनि जी छो तस्वीर पियो सोरी, चयमि हाणे पछाड़ी आहे इबादत जी ज़रूरत आहे। त दोस्तों ही हुयो असांजो उस्ताद बुखारी ते हिकु लेक्चर। त दोस्तों इनखे अगरि ही शायदि इन में मुख़्तलिफ़ मां तव्हांखे शेर ॿुधाया उस्ताद बुखारी जा, इन हवाले सां तव्हां इहे लिखी सघो था। जीअं आयो त उन में तव्हां जेको आहे उस्ताद बुखारी जी शाइरी खे जिनमें हुबुल वतनी, उस्ताद बुखारी जी शाइरी में उत्साह, ईअं सब हेडिंग्स ठाहे करे तव्हां जेको आहिनि मुख़्तलिफ़ लिखी सघो था। ऐं उस्ताद बुखारी जी शाइरी में समाजी माना समाजी पहलू या समाजी हालतूं, जीअं माना जेके आहिनि हीअ आहिनि गुरबत आहे, या जीअं माना समाजी खणी चइजे वॾेराशाही आहे, जागीरदारा सिस्टम आहे, जागीरदारियत आहे। सो इहे सभु पहलू उहे ॾेई करे उनखे उन ते बि लिखंदव। हुबुल वतनी थी वियो, उत्साह थी वियो, ऐं समाजी हालतूं थी वियूं, सियासी हालतूं थी वियूं। सो इन हवाले सां इहे सभु पहलू लिखी करे, ऐं अगरि तव्हां इहे सभु जेके आहिनि उनमें ऐड कंदा जेके शेर असां पढ़ियासीं, सो हिकिड़ो जामे हिकिड़ो जवाबु तयारु थी सघे थो। सो उमेदु आहे त तव्हांखे इहे लेक्चर सम्झ आयो हूंदो, इनशाला वरी मिलंदासीं ॿिए लेक्चर में। थैंक यू।